अभी हो गया हमन दो जगह, पहले जात रहे नौ जगह मोला निकाल दे ना तो पर हड़बड़ा गए। संगवारी, फाइनली मैं पहुंच गया हूँ साइड। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल व्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करता हूँ। तो संगवारी हो, हम फाइनली आ गए हैं रायपुर। फिर व्लॉग में देखे हो, लास्ट टाइम बताए हूँ, और जो नहीं देखे होते, पता नहीं चलिस हे। हम सीधा घर ला वापस आ गए, काफी मेमोरी फुल हो गई इस मोबाइल में, तो व्लॉग मैं आगे बना नहीं पाए, सीधा घर से रायपुर। और यहाँ पर हमन ड्यूटी जात हन संगवारी हो, देख सकत ह, रोशनी बैग वो निकाल रहे, गाड़ी भी निकाल रहे हैं, और खाना पीना खा के पूरा रेडी। और बहुत ज्यादा ठंडा लगत हे, टोपी चश्मा देख सकत ह कैसे लगा ले हूँ सूट बूट में। और रोशनी भी है दे, लेकिन ये नहीं पहने सूटर ना, कुड़कुड़ात कुड़कुड़ात भले चल देथे, लेकिन पहने नहीं। तो चलो गाड़ी चलता, गाड़ी चालू करते ना, आगे चलते। तेरी ताकत है वो। तो संगवारी हो, पहले हम पहुंच चुके हैं यहाँ पर, देख सकत है ये दे, सुबह सुबह के टाइम होता है, कुछ सूचना बतात हूँ। पहले हमन जात रहे एक जगह, अभी हो गया हमन दो जगह। पहले जात रहे नौ जगह मोला निकाल के दूसरा साइड में डाल दे। अभी आप मन जगह बता, जहाँ जहाँ में है, वीआईपी रोड साइड, जहाँ करेंसी टावर है, ये वाला राइट साइड है, ठीक है। तो रोशनी उतरही ये जगह और ये सीधा जाही सिग्नेचर होम पे। विश्राम, सावधान, सैल्यूट। हमें ही हड़बड़ा गए थोड़ा ना, तो पर हड़बड़ा गए। हाँ, चल। सेव होइस कि नहीं होइस, देखा नहीं। नहीं, नहीं, चालू हो गया था, रानी से। ये पहले ही चालू कर। ये देखोगे नहीं तो टाइमर लिखाथे। हाँ, चालू या बंद। विश्राम, सावधान, सैल्यूट। संगवारी, फाइनली मैं पहुंच गया हूँ साइट। ये साइट के नाम है अविनाश एलिगेंस। और पहले जात रहे हूँ मैं यहाँ सिग्नेचर होम 2, ठीक है, मैग्नेटो के पीछे जात रहे हूँ। अभी मैं दूसरा जगह आ गया हूँ, रोशनी जा दूसरा, मैं आ गया हूँ दूसरा। यहाँ पे देख सकते हो बहुत सारा सामान है जो स्टोर रखे। मैं देख रेख कर रहा था, सब सीमेंट है, सरिया है, टाइल्स है, केमिकल्स है, बहुत सारा सामान है जो मैं देख रेख कर रहा था। आए साइड में पूरा काम धाम चलत है। आगे ये सारा चीज़ मैंने देखा तो यहाँ आके, यहाँ ज़्यादा गार्ड नहीं है, दो चार ही गार्ड है यहाँ हवा। यहाँ कुछ इस प्रकार से काम चलत है। जल्दी जल्दी में आप लोग बताएंगे, ब्रीफिंग करे हम, ट्रेड करें, थोड़ा सा दिखाएं, आपको पता है उस तरह से ब्रीफिंग करें हम, तो समय नहीं मिले, साथ ही साथ हड़बड़ी में करे हैं और उतना ज़्यादा बताते बोले काको परमिशन के वजह से, परमिशन के बिना बता नहीं बोले। ठीक है, तो अभी मैं ड्यूटी लग गया हूँ, चलो आगे बने रहो। संगवारी हो, अभी के राउंड हो गए 6:30, काफ़ी समय हो गए, सब अंधेरा ही अंधेरा। देख सकत है ये सब तरफ अंधेरा ही अंधेरा। और कटे में वीडियो नहीं बनाए कि का यहाँ काम है ना, हड़बड़ी है पूरा। सर मन फोन करत हे, वो करत हे, वो ला कर, वो ला कर, त कतक टाइम वीडियो बनाबे तो फ्री मिलही, फिर थोड़ा थोड़ा देखते हो आप मन ला। का बताऊँ, अब मोर छुट्टी होने वाला है आधा घंटा, तहन चलबो घर। कुछ तो कहानी है संगवारी। संगवारी हो, फाइनली मोर छुट्टी हो गई, हम ये निकल भी चुके हैं। ये हरे हवाई अड्डा जाए के रायपुर के वीआईपी रोड, ये मैं काम करते हैं लेकिन पे अब धीरे धीरे करके बताहा भाई, तुरंत बतात नहीं बने, जल्दी जल्दी हड़बड़ी में काम करे बुला। और ये बाग में करेंसी टावर। फाइनली संगवारी हो, मैं पहुंच गया हूँ घर। और जैसे घर पहुंचे हूँ, पैंट शर्ट निकाल निकली के हाथ मुँह धो के रेडी हो चुके हैं। अभी थोड़ा सा क्लिप देखे हो, घर तक ऊपर गए हैं, वहाँ कुछ कुछ प्रोग्राम है आज, तो थोड़ा थोड़ा क्लिप करके आप मन ला बताऊँ। एक बच्ची के बर्थडे, जहाँ हमर रथन ना मकान मालिक, हाँ, ओही मन के ऊपर बेटी के बर्थडे, तो थोड़ा थोड़ा क्लिप आप मन ला दिखा दूँ, कुछ प्रोग्राम है मन के। आइकर नी स्वेटर देखा थे, ये फुनगा फुनगा से शेरनी सही निकले बाल। अब मोर स्वेटर है। अब बहुत ज़्यादा ठंडा संगवारी हो रायपुर में, अब हद से ज़्यादा ठंडा बढ़ी, 2-3 दिन होते बढ़िस हे, पहले नहीं रहिस हे, अपना रूम अंदर भी जाड़ लागत है, मगर इस साल बहुत ठंडा लगने वाला है। लेकिन मोला ठंडा नहीं लागत है। सब फांस ही फांस। फांस नो है, अतके गोदरी से स्वेटर ला पिंधे त कहाँ ठंडा लागही? ठीक कहा था। दिमाग है तो बहुत दिमाग है, है ना? ठीक है संगवारी। तेरा वचन, दौड़ता था मैं। तो संगवारी हो, अपन ब्लॉग में तो देखी डारे हो, का देखे नहीं देखे, सब अपन ला बताए थोड़ा थोड़ा करके, ठीक है। मैं भी खाना पीना खा रहा है, उसने भी खा रहा है, इससे अब ब्लॉग में एंड करत हूँ। अपन ला अगर थोड़ा सा भी अच्छा लगे तो एक बार चैनल ला सब्सक्राइब कर लो, लाइक करो, शेयर करो और दबा के ना घंटी दबा दो। तो चलो मिलबो नवा ब्लॉग कुछ नया के साथ, तब तक के लिए बाय बाय।